अर थम सुण रहे सो प्रोग्राम रांगड़ नॉन स्टॉप, अर मैं सूं थारा आपका अपणा छोटू चाचा। माखाली से खालिद फरूक नै, अर उसनै कह्या, "भाई चुटकुला सुणा दे छोटू चाचा।" मैं कह्या, "लै भाई चुटकुला थमनै इब्बे सुणाऊं भाई।" होया कुछ न्यू कि भाई मैं बिक गया एक बारी शहर में। मैं जिस टाइम गया ना शहर का मैं, मन्नै दुकान पर दिखी एक चीज, बताओ के थी, थम बताओ। अरे वो ये चीज जिसनै बंदा देखे अर वो न्यू का न्यू बंदा आपका आप दिख जा, शीशा। मन्नै देख्या शीशा, उसका मैं मन्नै देख्या तो था छोटू चाचा। मन्नै शीशा बड़ा पसंद आया, मैं कह रहा, "इस शीशा का मैं तो छोटू चाचा दिखा।" मैं वो शीशा ले गया घरे, घरे जाकर मन्नै आपका तकिया नीचे धर लिया भाई। अर कई दिन मैं रात नै देखूं भाई, इसका मैं तो छोटू चाचा है। थारी चाची नै एक बारी पड़ गया शक, वा बोली, "यो पता नी के देखा, ढाई घड़ी में जाणा।" एक दिन रात नै भाई थारी चाची नै देख्या मेरा तकिया नीचे से शीशा, जिस टाइम देख्या ना शीशा, तो शीशा का मैं उसनै दिखी थारी चाची वर्गी सोहणी सी लुगाई। अर चाची थारी गई मेरी अम्मा धोरै, जाके आपकी सास से कहण लागी, "ए बुआ, ए बुआ, ए मैं तो लुट गई, ए बुआ मैं तो पिट गई। ढाई घड़ी में जाणा शहर गया था, जाके उड़ै ब्याह कर लिया। यो देख किसी सोहणी लुगाई शहर की ले खड़्या, मैं तो लुट गई, मेरा तो कुछ भी कोनी रहा रे बुआ, यो देखिए री।" जिस टाइम भाई मेरी माँ नै देख्या शीशा, अर मेरी माँ नै जिस टाइम देख्या शीशा, शीशा में दिखी उसनै बूढ़ी सी लुगाई मेरी माँ वर्गी, तो सासू पड़दी बोली, "जा ए छोरी, तै तो ऊं परेशान हो रही सै, तै तो कोई थी इतनी खूबसूरत सी छोरी सै, ए यो तो बुढ़ी सै, दो दिनां में मर जाएगी, फिर तेरा ऐसा छोटू चाचा।" ला भी प्यारे प्यारे बालको, एक थारा वास्ते लतीफा, बड़ा प्यारा चुटकुला। एक बारी भाई एक चूहा नहा रहा था नहर का में। जिस टाइम चूहा नहर का में नहा रहा था अर उठै आ गया भाई एक हाथी। हाथी नै आके कह्या चूहा से, "बाहर लिकड़, बाहर लिकड़, बाहर लिकड़।" चूहा लिकड़्या बाहर, चूहा नै मुच्छां को दिया बट, बोल्या, "जी फरमाइए, कैसे हमको तकलीफ दी?" हाथी बोल्या, "अरे तकलीफ तो दी थी, जिस मकसद नै, वा तो मेरा पूरा कोई नी होया।" चूहा बड़ा परेशान हो गया, बोल्या, "हाथी भाई, के मकसद था?" बोल्या, "यार मेरा अंडरवियर खू रहा था, मैं जाणै किते इस चूहा नै पहर रहा होगा।" भाई होया के, मैं गया काल बाजार का में, दर्जी की दुकान के ऊपर मैं बैठ गया जाके। जिस टाइम मैं दर्जी की दुकान पर बैठा, उठै एक आई लुगाई, वा आके कहण लगी, "भाई सिले सिलाए कपड़े सैं थारे पे?" मैं बोल्या, "दर्जी बता दे यार इसनै जे सैं तो।" दर्जी बोल्या, "जी बीबी, मिल जाएंगे सिले सिलाए सारे कपड़े आपको।" तो वो बीबी कहण लगी, "भाईजान, 6.5 फुट कर दे मेरे मियाँ का, उसके हिसाब से मुझे जो है ना, अच्छे से फैंसी सा जो है ना सूट में थे, आप मुझे फैंसी सा सिला सिलाया जोड़ा देते हैं।" दर्जी कहण लग गया, "बीबी, 6.5 फुट का, इससे तो तेरे शेरे का पता नहीं चलता। आप ऐसे करें कि उसके कॉलर का साइज बताएं ताकि मैं आपको एक अच्छा सा जोड़ा दे सकूं।" तो बीबी कहने, "दर्जी भाई, कॉलर तो मुझे याद नहीं आ रहा, बहरहाल ये जो मेरा हाथ है ना, उसकी गर्दन पे पूरा आ जाता है।" इस तरीके से भाई दो बालक जाण लग रहे थे स्कूल में। पहला बालक कहण लगा, बालक समझो ना, बच्चा, पहला बालक नै बोल्या, पहला बालक दूसरा बालक से बोल्या, बोल्या, "रे तै मन्नै न्यू बता, तै किस दिन पैदा होया था?" दूसरा बालक बोल्या, "भाई मैं इतवार नै।" पहला बालक बोल्या, "बिल्कुल झूठ।" दूसरा बोला, ना ना, झूठ कोनी बोल रहा, मैं तो बिल्कुल सच कह रहा हूँ। बोला, यो तो हो ही नहीं सकता, इतवार की तो छुट्टी होवै सै। दूसरा बालक पढ़दा है, बोला, भाई। ओए रे मदीना, उधर वेख ओए, ए ट्रैक्टर है या बुलडोजर? अग्गे कराया ते पीछे ट्राला, ते ट्राले ते 12,000 इट्टां। कमाल है भाई। काए मदीना, दादा ही कोई हाल नहीं। ए है दीवान ट्रैक्टर, ए तां ट्रैक्टर पर काम बुलडोजर दे बराबर करेंदा है। वाह भाई वाह, जात दा ट्रैक्टर ते काम बुलडोजर आले। पर यार ए दस, ए मिलदा कित्थों है? अरे भाई मैं बताऊं, यो मिला मिंटगुमरी ट्रैक्टर, जीटी रोड, साहीवाल से। यार वो तो दूर ही बड़ा है। कोई बात नहीं भाई, तन्ने ट्रैक्टर ही देखना सै ना, ते आरफ वाला कमे जा, जरी बैंक के धोरे, ट्विन सिटी मोटर्स पे उनका बंदा भी बैठा है, वो तन्ने ट्रैक्टर भी दिखावेगा और उसके रेट भी बतावेगा। ए गल है तां फिर छेती कर, ए ट्रैक्टर मैं जरूर लेना ही। ताकत और बचत का हसीन इम्तिजाज, दीवान ट्रैक्टर, हाजिर स्टॉक, फौरी डिलीवरी, बाख्तियार डीलर। Welcome back listener, थम सुन रहे सो प्रोग्राम रागड़ नॉन स्टॉप और मैं सूं थारा आपका अपना छोटू चाचा। ले भाई, यो गाना मेरी तरफ से डेडिकेट सै एक म्हारा बहुत ही प्यारा सा पीर है, सैयद सफदर शाह शरीफकोट से। काल करी थी, चुटकुला तन्ने सुनाऊंगा, पर दुआ ए है कि बिछड़ा यार मिलेगा। म्हारा दिल की सै यो पुकार के बिछड़ा यार मिलेगा। बिल्कुल भाई, शाह जी ने भी सुनया और गाना यो मन्ने जनाब फरमाइश पे लगाया था हमारा बहुत ही प्यारा सा कॉलर, और की भाई जो है ना हर बात हमने अच्छी लागे सै। बिल्कुल जनाब, और भी जितने प्यारे भाई हैं जिनने कॉल करी भाई, उनकी भी हम जरूर पूरी करें। प्रोग्राम का मैं जो भाई जो खत भेजे न्याज अहमद न्याजी ने भावनगर से, और जनाब अरशद महमूद चक जेतू से, और अदरीस लशारी भाई ने चक बलोचा से, और नवानूर से कॉल करी जनाब इब्बे भी मोहम्मद अमीन साकी झेडू ने, और मोहम्मद यूसुफ भट्टी, ज़िया अहमद झेडू, और मोहम्मद अहमद खादम हुसैन झेडू, और वकील अहमद झेडू, और सईद झेडू, शरीफ झेडू, रफीक झेडू, और इदरीस झेडू, और आबिद हुसैन झेडू, और इन्हें सारयां ने कहा भाई गाना सुनाइयो थाम जनाबे वाला नसीबो लाल का, और गाना डेडिकेट कर दिया अब्दुल जब्बार और नदीम कंवल का नाम। और सुनाऊं इसके गले गले थामने एक चुटकुला, क्योंकि मैंने इब्बे इब्बे करया था थारे गले एक छोटा सा वादा। और चुटकुला भाई न्यू होया, उस्ताद ने क्लास का में जाके पूछा, बच्चों, ये बताओ कि किस मुल्क में ज्यादा सोना पाया जाता है? तो एक बच्चा खड़ा होया और खड़ा होंदे बोल्या, सर, जिन मुल्कों में रातें लंबी होती हैं। काल भी मैं थारे गैल बात करना, एक तो यार यो मिस कॉल का बड़ा गलत जमाना है कि हर आदमी भी मन्ने इतनी कोई मिस कॉल ना मारण लाग रहे हैं ना, मैं तो बड़ा तंग आया पड़्या मोबाइल से। मैं काल गया अस्पताल का में तो उठे एक बालक पैदा होया और बालक ने पैदा होंदे नर्स से बोल्या, बोल्या, सिस्टर, मोबाइल फोन है, सिस्टर। वाह भाई, ला भाई, कोई मोबाइल फोन से। सिस्टर बोली, जी क्या करेंगे आप? है तो क्या करेंगे आप? बच्चा बोल्या, पढ़ दे। उन्हें मिस कॉल करूंगा ना। सिस्टर कहने लगी, किसको मिस कॉल करेंगे आप? वो ना, लमिया ने करूंगा, उसने कहूंगा मैं खैरियत से पहुंच गया। Welcome back listener, थम सुन रहे सो प्रोग्राम रागड़ नॉन स्टॉप और मैं सूं थारा आपका अपना छोटू चाचा। होया कुछ न्यू कि दो बेली थे, ठीक है, दो बेली थे। और एक यो भाई की यो भी फरमाइश मैं थाने बता दूं कि एक नजीबाबाद से हमारा जो है ना कॉलर ने कॉल करी थी, भाई शादी का मतलब गाना सुनाइए। तो भाई दो बेली थे, एक बेली कहण लगा, "रे मेरी मंगनी होगी।" दूसरा बोला, "सच्ची?" पहले बोला, "यार शर्म आवे सै, नू तो ना करे मेरे गेल, तो मन्ने नू बता बस, जो है ना, मैं उसने तोहफा में के चीज दूं?" पहला बोला, "भाई जी तेरी मंगनी होई सै, तो तोहफा का मैं तन्ने न्यू कर, हीरा दे दे, डायमंड।" कहण लगा, "ले डायमंड, डायमंड तो सारी दुनिया देंदी आई, मैं तो कोई और चीज देऊंगा।" दूसरा बेली बोला, "फिर तो भाई तू न्यू कर, कार दे दे, कार, उसने तोहफा में।" पहला बेली बोला, "ले, कार का के, कार तो सारी दुनिया देंदी आई, जिन पर थोड़ी सी फैक्ट्री लाग जाए, थोड़े से पीसे हो जाए, वे कार दे दे, कोई और चीज बताओ।" तो दूसरा भाई अकदा बोला, "फिर तो न्यू कर, मैं तने किसी बात बताऊं, तै आपकी जो मंगेतर ने ना वो दे दे, किसी ने भी कोनी आज ती दुनिया में दी होगी तोहफा में।" पहला बोला, "भाई सच्ची सच्ची बताओ के दूं?" दूसरा पड़ता बोला, "फांसी दे दे।" ले भाई, अपना प्रोग्राम का खत्म होंदा जाण लग रहा सै वक्त। थारे गेल दो चार बातां छोटू चाचा शेयर करेगा, जरा ध्यान के गेल। बात न्यू है भाई कि जिंदगी के सफर में अगर थम चाहो कि मन्ने कामयाबी होवे, तो हमेशा जनाबे वाला जितने भी थारे गम है ना, उन गमां ने पी लो। जिस तरह बब्बो नसीबो कहण लाग रही थी, "छड़ नसीबो, गम तो है जिंदगी का सरमाया।" क्योंकि लोग भाई मुस्कुराहट के बदले में मुस्कुराहट मांगे हैं, आंसू कोनी मांगदा। कोई भी कोनी चाहता कि कोई रोणी भेड़ उसने मिले। हर कोई यही चाहवे कि हंसदा हंसदा हर किसी का यार होवे, हर किसी का बेली होवे। तो भाई प्यार एक ऐसा हथियार सै जिसका आगे बड़ी बड़ी दीवारां के टुकड़े होंदे आए। और इंसान अगर कामयाब होना चाहे अपनी जिंदगी का में, तो वो भाई जो है ना, अपनी गफलतां से सबक सीखे कि जोन जोन से उसने गलती करी है ना, उन दिन में लाजमी सोचे कि के के मैंने गलती करी है। और एक बात का हमेशा ख्याल रखा करो कि कोई भी चीज जो थमने आपकी जाती मेहनत से मिले है ना, तो कोशिश करया करो उसने मेहनत करके ही हासिल करो, दूसरे का आगे हाथ फैलाने का कोई फायदा कोनी होंदा। और फिर मेरा भाई एक बात यो भी ध्यान में रखा करो, खुशकिस्मती का जो है दरवाजा जो है ना, खुशकिस्मती हर उस आदमी का दरवाजा पे आपे आके खड़ी हो जाए जो आदमी थोड़ा सा अक्ल से काम लेवे। तो जिद भी थमने भाइयों गुस्सा आवे ना, तो गुस्सा ने जरूर जो है ना दाब लिया करो, क्योंकि ये गुस्सा सारी बुराइयां की, सारी जो है ना बड़ी बड़ी मुश्किलात की जड़ सै। और फिर एक बात ये ध्यान रखी, किसी की राह में कांडे जो है ना, कांडे समझो है ना, ये कदे भी ना थम गेरो, क्योंकि जिस थम कांडे गेरोगे तो थारने भी हो सके उस राह से गुजरना पड़े और वह थारे वास्ते नुकसानदेह बन जाए हैं। और इंसान के अंदर भाई एक सबसे बड़ी बात तो इस बात का बड़ा दुख का मुद्दा है कि आदमी बेऐब कहवाना चाहवे है अपना आप ने, लेकिन अफसोस की बात मन्ने उरा होवे है थारा छोटू चाचा ने कि जो आदमी आप तो कहवाना चाहवे बेऐब, लेकिन दूसरे का में कहवे, "ले, इसका तो नाक ही भुंडा सै, ये फलाना का जवाई तो इसकी तो जो है ना ये होठ ए कोनी सोहने, फलाना का जवाई का कल्ला देख्या था, माथा का ऊपर उसके बट पड़े रहे।" ये अक्सर लुगाइयां का में इस किस्म के पाए जावे। अर जे आपका जवाई की इनकी बात, "ले, म्हारा तो न्यू सै जिस तरह सोना का बरका।" तो मन्ने उरा बड़ा दुख होया भाई, जो है ना कि बंदा आपके वास्ते तो ऐब पसंद ना करे और दूसरे में ऐब काढ़े। तो जरूर छोटू चाचा की इस बात पर थम अमल करोगे कि सारी मखलूक अल्लाह की बनाई है, किसी में कोई ऐब ना काढ़ो। आवेगा, सच्ची आवेगा। सच्ची ल्यावेगा बाबा? मेरी सौकण का के है, वा तो कई बारी उसने कहा है कि तैं उरे लाहौर के में रह्या कर, लाहौर में रह्या कर। मेरी सौकण तो कहंदी ही रहे है, लेकिन मेरा तो चैन से ज्यादा आवे आवे। कोनी जाऊं कल्ली। इतना भी कमजोर कोनी के घाघर ना उठवावे, उठवावेगा अगला। ले भी भाइयों, अपना प्रोग्राम का तो भाइयों जो है ना, वक्त खत्म हो गया। अरे थारा छोटू चाचा के गैल खुश रहियो। आज के बार है भला? बुध। अरे आपां मिलांगे 6 से लेकर 8 बजे तक, भला किस दिन? सोमवार वाला दिन। हाँ, तो अपनी पसंद के चुटकुले और भाई भेज सको थम प्रोग्राम रांगड़ नॉन स्टॉप में और जीपीओ 90 भोल नगर में भेज दियो। अच्छा भाइयों, इब जो है ना, मन्ने इजाजत दो, अल्लाह हाफिज। और नारा ना भूलियो कदे भी, क्योंकि पाकिस्तान जिंदाबाद।